नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। जी हाँ संगवारी हो, संगवारी हो, आप मन ह जो हमर काफ़ी सारा वीडियो ला देखे हो अउ लगातार मया दुलार देवत हो। आम दर्शक मन तो आप मन देखथव निश्चित रूप से हमर वीडियो ला हमर चैनल के माध्यम से। ओखर अलावा जो है कलाकार मन भी जुड़े हुए हैं लगातार, नवा कलाकार हो चाहे जुन्ना कलाकार, जम्मो प्रकार के कलाकार मन भी हमर चैनल के माध्यम से हमर मन के वीडियो ला देखत थे। और वही बीच में जो है नवा कलाकार, कुछ कुछ ऐसे जो नवा कलाकार है, ओमन ह हमन ला पूछथे कि भैया, जैसे हमला नवा गाना रिकॉर्डिंग करना है तो कहाँ जाना चाहिए, काखर पास रिकॉर्डिंग करना चाहिए, ऐसे करके बहुत सारा सवाल रथे। तो आज मैं आप मन ला बताहूँ संगवारी हो कि आप मन ला जैसे नवा गाना रिकॉर्डिंग करना है, ऑडियो वीडियो, और तो कैसे रिकॉर्डिंग करवाहू, कहाँ करवाहू, एला आप मन ला मैं बताहूँ। तो अभी मैं संगवारी हो आप मन ला बता देना चाहत हूँ, अभी हवों मैं हाँ साजा में, साजा बेमेतरा जिला, और यहाँ जो है जेसी ऑडियो एवं वीडियो रिकॉर्डिंग स्टूडियो है, जिहाँ मैं खड़े हूँ। अब ये जो है रिकॉर्डिंग स्टूडियो के बारे में आप मन ला विस्तार से बताबो कि आप मन ह कैसे यहाँ आ सकत हो ये जगह में, और कौन कौन से प्रकार के जो है गीत यहाँ जो है रिकॉर्डिंग होथे, सब कुछ ला विस्तार से आप मन ला बताबो संगवारी हो। बिल्कुल बने रहो हमर ये वीडियो में। संगवारी हो नमस्कार, मोर नाम धनेश घृतलहरे है और मैं ये जेसी स्टूडियो साजा के निर्माता और निर्देशक हरव। जी भैया, आप मन ये बताते हो कि आप मन के जो जेसी स्टूडियो है, जेसी ऑडियो एवं वीडियो रिकॉर्डिंग स्टूडियो, कब से जो है शुरुआत करे हो ये साजा में, आप मन ये बताओ। जेसी स्टूडियोज जो साजा, ये जो हमारा स्टूडियो है, येला मैं करीबन 1 साल पहले मैं ये स्टार्ट करे हव और अभी अच्छा खासा चलत हे। जी, 1 साल पहले रिकॉर्डिंग करे रहो, हाँ, मतलब सॉरी, 1 साल पहले आप मन ह शुरुआत करे रहो। यदि हमन बात करन जेसी जो है रिकॉर्डिंग स्टूडियो में कैसन कैसन प्रकार के जो है ज़्यादातर गीत के रिकॉर्डिंग होथे? यहाँ तो छत्तीसगढ़ के हर प्रकार के गाना रिकॉर्डिंग होथे, जैसे कि कर्मा, ददरिया, सुआ, पंथी, अउ बाहर से भी मतलब गाना रिकॉर्डिंग भी करथन, जैसे कि इंडिया के जो भी गाना हमारे पास आ जाए तो ओला रिकॉर्डिंग कर सकथन। जी, अभी जैसे हमन बात करन, आपके स्टूडियो खोले लगभग 1 साल हो गए। कैसन मतलब कौन कौन, जैसे बात करन छत्तीसगढ़ के बड़े बड़े कलाकार में काखर काखर के यहाँ आना हो है जो आप मन के स्टूडियो में रिकॉर्डिंग करवा हो है गीत? ऐसे तो अभी ज़्यादा समय नहीं होए, लेकिन मोर जन बहुत सारे गायक मन ह आके यहाँ रिकॉर्डिंग करा चुके हैं, जैसे कि अपन होरे होरे डोंगरी मेरे कृपाल दास मानिकपुरी जी है, जो कि गाना रिकॉर्डिंग हो चुके हैं। और अपन मैं रवि जोशी और लगे जुगाड़ में ये रवि जोशी के गाना भी रिकॉर्डिंग हो चुके हैं। और ऐसे बहुत सारा वो गायक है जेकर मन गाना मैं रिकॉर्डिंग कर चुके हूँ। जी जी। यदि हमन बात करन, जैसे आप मन ह स्टूडियो ला खोले हो, शुरुआत में कैसे टाइप के जो है मन में विचार ऐसे कि मोला जो है रिकॉर्डिंग स्टूडियो खोलना है, कैसे टाइप के चुनौती का सामना करे पड़ी, शुरुआत ला बताते हो आप मन? ये जो स्टार्ट करे मैं हा जेसी स्टूडियो ला, तो मोला शुरू से ही मोला मतलब ना गाना रिकॉर्डिंग करना है और कलाकार के मोला सपोर्ट करना है और उनकर मन के हेल्प करना है, मोला बढ़ाना है, ये सोच के मोर से बहुत सारा मोला प्रॉब्लम झेले भी लगिस हे। जी जी, हमर बीच में एक झन अउ भैया है, ओखर मन सन भी गोठ बात करबो, जानबो ओखर बारे में। भैया, आप मन तो सबले पहले अपन परिचय बताते हो। मोर नाम रंजीत मारिया है। जी जी। मैं लोक गायक हूँ। जी जी। हाँ, जो जेसी स्टूडियो से जुड़े हुए हूँ। हाँ, मोर नवा गाना मतलब आने वाला है, ओकर नाम है का विमल का राजश्री। जी। जेसी स्टूडियो में आप मन ला जरूर सुने ल मिलही। जी, आप मन ह गायक हो तो लगभग अभी कतेकन गाना गा चुके हो? अभी तो लगभग मैं हा, मोर दो एल्बम निकल चुके हैं, जो अदर म्यूजिक से है। अभी जेसी स्टूडियो से दो एल्बम निकलने वाला है मोर। हाँ जी। हमारे दर्शक मन ला एक आध ठन गीत सुनाते हो भैया, आप मन ह दो लाइन। ठीक, जरूर। का विमल का राजश्री पान राज खवाबे वो, का विमल का राजश्री पान राज खवाबे वो। आए हवं तोर ठेला म बंगला पान खवा देवो। चंदा रानी तोर ठेला म मीठा पान खवा देवो। क्या बात है। ए मोर नवा गाना जो जेसी स्टूडियो से सुने ल मिलही आप मन ला। जी जी। हाँ। जी, बहुत बहुत धन्यवाद भैया। भैया, आप मन के ये स्टूडियो में जैसे आसपास जो है के मन काफ़ी जो है यहाँ आत होही रिकॉर्डिंग करे बर, तो लगभग अब ये स्टूडियो में कतेक गाना रिकॉर्डिंग हो चुके होही? हमर स्टूडियो से अभी तक तो कम से कम 150 गाना मतलब रिकॉर्ड हो चुके हे और कुछ कुछ गाना यूट्यूब में जा चुके हे और कुछ कुछ गाना मन अभी पेंडिंग में हवे। जी, ऑडियो रिकॉर्डिंग भी होथे, वीडियो रिकॉर्डिंग भी करे के सुविधा है आप मन के, और वीडियो रिकॉर्डिंग भी होथे। और गीत तो आप मन जैसे बनाथव ही, ओखर अलावा भी कुछ कुछ आप मन शायद शॉर्ट फिल्म और फिल्म भी बनाए कुछ तैयारी है? हाँ, हमर मन के का है, हमन ह गाना भी रिकॉर्डिंग करथन, चाहे हिंदी लेवल के हो, चाहे कोई भी लेवल के हो। गाना रिकॉर्डिंग भी करथन, ओकर वीडियो शूटिंग भी करथन, अउ हमन शॉर्ट फिल्म भी बनाथन अउ नाटक अउ लंबा यूट्यूब के लिए बड़े फिल्म भी बनाथन, जैसे 1 घंटा, 1.5 घंटा। और हमर मन के जो हमर जेसी स्टूडियो से जुड़े हुए हमर जो फिल्म के जो का बोले जाए बोले तो हीरो है ना, हमर फिल्म के हीरो जो है संतोष कुमार मिरी जी है, जो कि अपन बेरला क्षेत्र के हमर अच्छा खासा सपोर्ट भी करथे। अउ वो फिल्म के नाम जो है मतलब मैं इंसाफ करहूँ, जो कि जल्द ही आप मन ला यूट्यूब में देखे ल मिली, हमर यूट्यूब चैनल जेसी स्टूडियो साजा में। जी, आप मन तो हमर दर्शक मन ला अउ जो है नवा कलाकार मन हमर चैनल ला काफ़ी देखथे अउ ओमन मोला लगातार सवाल करत रहिथे कि गाना रिकॉर्डिंग करना है भैया, कहाँ जाना चाहिए और हमला गाना रिकॉर्डिंग करना है, कतेक खर्चा आ जाही, ऐसे करके पूछथे। तो आप मन तो सबसे पहले आप मन के स्टूडियो के जो है लोकेशन ला बताते हो कि कोई कलाकार जैसे गाना रिकॉर्डिंग कराए बर आत होही तो ओमन आसानी से कैसे पहुँचे, जैसे रायपुर, दुर्ग, भिलाई या ते अपन कवर्धा, गंडई तरफ से आत है तो ओमन ला ये यहाँ के एग्जैक्ट लोकेशन बताओ। जेसी स्टूडियो साजा जो कि एक ऐसे जगह में बसे हुए है कि ये जो बेमेतरा जिला में आथे, ठीक है, अउ साजा ब्लॉक के अंदर में ये हवय, साजा में ही हवय, है ना। अगर कोई इंसान ला जेसी स्टूडियो पहुंचना है, है ना, तो मैं चार लोकेशन बतात हूँ। जैसे कि कोई बिलासपुर तरफ से आना है तो बिलासपुर से आही वो मन पहली मुंगेली, नवागढ़, बेमेतरा, बेमेतरा से साजा। अगर कोई कवर्धा से आथे तो कवर्धा, बिड़ोरा, बिड़ोरा से सीधा साजा। अगर कोई गंडई तरफ से आही तो वही लोकेशन, अब दुर्ग भिलाई से आही तो दुर्ग भिलाई, और ओकर बाद है अपन धमधा, देवकर, ये टाइप से है। और जैसे कि अपन कोई बलौदा बाजार तरफ से कोई आना चाहथे तो वो हा ओला पड़ही, भाटापारा पड़ही और सिमगा पड़ही और सिमगा से फिर बेमेतरा, ये बीच में जेसी स्टूडियो साजा हवय। जी, तो संगवारी हो, बिल्कुल अगर आप मन ला जरूरत होही गाना के कुछ रिकॉर्डिंग करे के, तो बिल्कुल आप मन आ सकत हो। और बात रहिस हे भैया, अब जैसे गाना रिकॉर्डिंग कराना है तो सवाल ये आथे मन में कि मोला गाना रिकॉर्डिंग करना है तो कतेक खर्चा आ जाही, इसे करके बहुत सारा जो है मन में सवाल आथे कलाकार मन के, ओकर बारे में बताते हो आप मन ह, जैसे अलग-अलग जो है गाना मन के सब प्राइस रहिथे। वैसे तो हर एक स्टूडियो के अपन अलग-अलग रेट होथे, लेकिन मोर स्टूडियो में एक ऐसे ही मतलब मैं हा प्राइस रखे हूँ जो कि आगे ना बढ़ा सके और ना घटा सके, है ना। तो जैसे कि एक गाना अगर कोई रिकॉर्डिंग कराना भी चाही तो 2000 रुपया मतलब प्राइस हवय, और जैसे कि चार गाना कोई रिकॉर्डिंग कराही ना, 7500 रुपये रेट है। और अगर आठ गाना कोई रिकॉर्डिंग करात है तो 14,000 रुपये रेट है। और आठ गाना के साथ साथ हमन हा एक गाना वाला स्टूडियो के ओर से फ्री में देथन। जी। और ये हा हर समय कंटिन्यू मतलब 14,000 में ही चलते रही। और मैं नया स्टूडियो मोर, और मैं हर एक गायक ला, और हर एक, चाहे वो डांसर रहे, चाहे वो एक्टर रहे, चाहे वो छोटे गायक रहे, चाहे बड़े गायक रहे, सब ला सपोर्ट करहूँ मैं। जी। आप मन के जो है ये रिकॉर्डिंग जैसे करथो तो कैसन प्रकार के क्वालिटी देखे बर मिलथे, ओला बताते हो? क्वालिटी बहुत अच्छा क्वालिटी हवय। यूट्यूब हमर चैनल में जाके देख सकते हो, बहुत बढ़िया बढ़िया क्वालिटी है, है ना। अब वो गायक के ऊपर भी रहिथे, कई गायक जो है गाय ल नहीं आवे तो ओला बताथन कि अच्छा से गाओ के, तो जो गा नहीं पाए ना, तिखर मन के हा वॉइस के वजह से ना गाना पूरा से लो हो जाथे, तो सुने में मजा भी नहीं आए, है ना। अब हमर मन के जो बड़े बड़े नामी नामी गायक मन गा चुके हैं, ओखर गाना ला आप मन सुन सकत हो। जी, जी। लगभग के झन आप मन के जो है ये स्टूडियो में कार्यरत है या काम करने वाला? हमर स्टूडियो में अभी एक तो मैं हूँ, जो कि मैं ही रिकॉर्डिंग करता हूँ, मैं ही मतलब सब चीज़ें करता हूँ, जो भी काम होथे ना, है ना, कंप्यूटर वाले काम, और जो म्यूजिक बजाने वाला है वो सब बाहर से आते हैं। वही कुछ दो से तीन झन, जैसे कि बजाने वाले हैं, और हमारा जो सिंगर रंजीत मारिया भाई जी है, वो आज मौजूद है, वो हमारे स्टूडियो के मतलब हमारे एक गायक हरे वो, हाँ। तो तीन चार झन मिल के यहाँ हम रहिथन। जी, जी। जैसे टोटल मान के चलन, ऑडियो भी और वीडियो भी, ऑडियो वीडियो कंप्लीट सॉन्ग बनाना है एक ठन, कतेक खर्चा आ जाही? एक ही गाना जैसे कि बनाना है तो जैसे कि ऑडियो, हाँ, वीडियो के साथ में, तो ओमा खर्चा तो बनेच पन आ जाही, मतलब कम से कम 5000 में पूरा हो ही जाही, 2000 ओखर अउ 2500 रुपया ऐसे करके, तो मतलब 45 या 5000 के बीच में पूरा वीडियो तैयार हो जाही। जी, जी। और वीडियो तैयार होत हे, ओकर बाद अगर कलाकार मन चाहत हे तो आप मन के चैनल में भी रिलीज हो सकत हे, और वो चाहत हे तो अन्य के में भी, ऐसे है? अभी तक तो वैसे नियम नहीं है, काबर कि यहाँ हम एग्रीमेंट के साथ ही करथन अउ मेहनत हम ही मन करथन। जी। त हमर मन के कहना ये है कि जैसे कि कोई गाना रिकॉर्डिंग करात हे त हमर चैनल में 5000 से ओवर सब्सक्राइबर भी कंप्लीट है आज, है ना? जी, जी। जो अच्छा खासा व्यू भी आ जाथे, है ना? तो गाना सिर्फ जेसी स्टूडियो साजा में रिकॉर्डिंग करके डालथन। अगर गाना अच्छा से चलत हे, मतलब वायरल भी होवत हे, तो ओकर रेवेन्यू हमन ओला देबो। जी, जी। आप मन के ये स्टूडियो खुले के समय ल बताते हो भैया, कै बजे से शुरुआत होथे अउ कै बजे बंद होथे, अउ कोई दिन बंद होत होही, ओहू ल बताते हो। वैसे तो ये यहाँ स्टूडियो ऐसे बंद नहीं होवय, है ना? तो हम यहाँ से एक 10 बजे स्टार्ट कर देथन, जो भी कलाकार जैसे पहुँचना है, ट्रैक बनवाना है, वॉइस कराना है, तो 10 बजे यहाँ स्टार्ट होथे। और जैसे कि टाइमिंग हमन हवय 8 बजे हवय। जी। सुबह 10 बजे खुलना और 8 बजे बंद होना। जी, जी। जैसे आप मन जैसे रिकॉर्डिंग स्टूडियो खोले हो, तो शुरुआत में जो है आप मन ला याद आत होही, कौन से जो है गीत से शुरुआत करे रहो आप मन ह रिकॉर्डिंग करे? सबसे पहले मैं 2019 में ही, मतलब, मैं गाना रिकॉर्डिंग करे हूँ। और हमर पहला सिंगर जो यहाँ के रहिस हवय हमर स्टूडियो के, वो जगदीश भारती जी है, जो कि बेमेतरा के पास मुलमुला कोसा, आगर आनंद के गांव के बगल वाले गांव है ना, वो जगदीश भारती हरे। और हमर सेकंड जो सिंगर रहिस हे वो हरे भारत भारती जो है रहिस हे, जो कि चुनाव प्रचार के समय में गाना रिकॉर्डिंग करिस हे और वही समय से चलते आत हे, वही समय रिकॉर्डिंग करत हूँ। जी, जी। तो अलग-अलग प्रकार के, जैसे आप मन चुनाव प्रचार वाला जिक्र करे हो, तो गीत के जो है छत्तीसगढ़ी गीत मन के तो रिकॉर्डिंग होथे अलग-अलग, जैसे छत्तीसगढ़ी, हिंदी सब, चुनाव प्रचार वाला भी सब के गीत के रिकॉर्डिंग है सुविधा? हाँ, मतलब जैसे टाइमिंग के हिसाब से कोनो चुनाव प्रचार वाले कराना चाहते तो चुनाव प्रचार वाला करा सकते हैं, नया ट्रैक में भी या फिर ओल्ड ट्रैक में या बने बनाए रेडीमेड में भी करा सकत हे, है ना? जी, जी। सब सुविधा हवय। जी। तो भैया, जाए के बेरा होवत हे, हमर चैनल के देखइया जम्मो श्रोता संगवारी मन ला का कहना चाहो, आप मन के जो है स्टूडियो में, आप मन जो रिकॉर्डिंग करथव अउ कहीं ना कहीं कलाकार मन ला मौका भी देथव, आपके माध्यम से कलाकार ला काफ़ी कुछ सुविधा भी मिलथे रिकॉर्डिंग करे के आसपास के इलाका के कलाकार मन ला, तो का कहना चाहो हमर चैनल के देखइया संगवारी मन ला? सब संगवारी मन ला मोर नमस्कार है। और मैं इतना बोलहूँ कि हमर जो भैया दिलीप कुमार जी है, ओला सपोर्ट करना है और मोर मितान यूट्यूब चैनल ला लाइक, शेयर और सब्सक्राइब करना है। काबर कि हर एक कलाकार, छोटे बड़े कलाकार के पास कहीं भी कोने में हो जाके बेचारा, मतलब, प्रमोशन करथे, तो भैया ला सपोर्ट जरूर करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू ला। जी, आप मन कुछ कहना चाहो भैया हमर श्रोता संगवारी मन ला? जय जोहार संगवारी मन ला, मैं रंजीत मौर्य, मोर तरफ से आप जम्मो झन ला जय जोहार। जी। तो संगवारी हो, ये रहिन हमर बीच में जेसी स्टूडियो के निर्माता निर्देशक धनेश धृतलहरे भैया, जेन हा जो है पूरा जो है जानकारी दीस, आखिर जो है जेसी स्टूडियो में जो है कैसन प्रकार के गीत के रिकॉर्डिंग होथे, कतेक दाम है, सबो कुछ ला बताइस संगवारी हो। अउ आप मन ला जरूरत होही तो बिल्कुल साजा के जेसी स्टूडियो में आवव, अपन गीत मन के जो है रिकॉर्डिंग करवाओ। बहुत कम दाम पे अच्छा क्वालिटी में आप मन ला जो है यहाँ गीत के जो है रिकॉर्डिंग होही आप मन के लिए। तो बिल्कुल अब देर मत करहू अउ पहुँचहू आप मन हा साजा के जेसी स्टूडियो में। तो संगवारी हो, हमर ये वीडियो ला, हमर ये इंटरव्यू ला यही खत्म करथन। अउ आगू घलोक हम अलग-अलग प्रकार के नवा-नवा वीडियो लेके आवत रहिबो। मया दुलार बनाए रखू। अउ संगवारी हो, मैं आप मन ला कह देना चाहत हूँ, जेसी स्टूडियो साजा के जो है यूट्यूब चैनल है, ओला आप मन हा जरूर सब्सक्राइब करहू, अपन मया दुलार देत रहू, अउ मोर मितान चैनल ला घलोक मया दुलार देत रहू। संगवारी हो, मिलथन नवा वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।